તમારી જય હો મંગળ संसार सारंगेन्द्रहार सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि मंगलं भगवान् विश्वमंगलं गरुडध्वज मंगलं पुण्डरीकाक्ष मंगलायतन हरि सर्वमंगलमाङ्गल्ये शिवे श्रेयार्थिसाधिके शरणे त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते नारायणे नमोस्तुते जुमेन परिवर्तनम् आत्मवन्दनं धूपं दीपं समर्पयामि पुनर्जन्म पर्यावतारणी जय लक्ष्मी रामदेव जी भगवान की जय। भगवान आपकी बनी आरती की છે તો આરતી અને ભોજન પ્રસાદ સગળી સભામાં બધે એની વ્યવસ્થા કરી